ती। हॅलो। ये तांडे तांडेर कविजन। सांभळो आबा। आज आपण से भाई एक जाग भेळा वेगे। संत के, प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा इसावा। हा। आज हे प्रेमे प्रेमेती देख कतेती कत मनक्या खेचते आवगे। कमन महाराज आवगे। कोनी क? हा। हानू प्रेम रकाडी चाय वो मनक्यारो लार कीर्ती रच। जरूर। से भाई आपण भजन बोला, हबाल महाराज को, पाजरेवाळो पॉइंटेती पॉइंट बोलो। हा। मुकाबलाम काई कोनी पडो। हानू जर भजन व्यो तो भजनेम दर्शक करमणूक वाटच। शाबास। एकमेकेन आपण गाळी दिया, वलटो सलटो बोलिया तो ओम काई अर्थ छेई चा। वाह। म काई आवडा मोटो कवी छेई चा। हा। म तमाती सेती नानक्याच छु। हा। ये बेटे जे शेर आज मन दर्शन घडगो, ईज मोट सेती भागेर वात छ। काई वेन, हिम्मत पकडन बोल। ही अतरा बोलतो, मारे भजनेन म सुरुवात करू छु। हा। सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोसरी की जय। तपे श्री रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। भजू सगुणा माओवाले। ए सगुणा माओवाले। आज रे भजनेम तोन आणू लाग रे। वा वा। ए पोरावाळी माओवाले। ए उमरीवाळी माओवाले सामकी। दर्शन लुचुन परसण वेजो। वा भाई वा वा। ए उमरीवाळी माओवाले। ए जलमेवाळी माओवाले। जलम देताणी दुनिया वताई रे। वा भाई वा वा। ए बोलायवाळी माओवाले। पहिलो जे भजन बोलो वे सेवादास महाराज। हा। सुरुवात वोतेती। वा। वो सरसी सागरार खोळाम एक भाटार नंगारा वजा नाको। जरूर। वोरे कनेती आपणेन ई भजनेरो साहित्य मळोच। हा। प्रत्येक तांडा तांडा आपणो बंजारा समाज मेळो करताणी आपण जत भजनेन जावचा, तारीख आवच वत जावचा, कती आपण सगासेणेम भळ जावचा। हा वा। कोनी क? हा। ई एक खूप मतवेर वात छ। शाबास। वेळ कमी छ। हा। कारण आपणेन भजनेन सुरुवात करेर छ। वा। गुरु घरेम गंगा वेवच, पाणी वरो कुण पीवच, गुरु घरे माय। आहा। गुरु घरेम गंगा वेवच, पाणी वरो कुण पीवच। गुरु घरेम गंगा वेवच, पाणी वरो कुण पीवच, गंगा घरेम। गंगा घरेम गंगा वेवच, पाणी वरो कुण पीवच। गुरु घरेम गंगा वेवच, पाणी वरो कुण पीवच गुरु घरेम। गंगा वेवच। पाणी वरो कुण पीवच। गुरु घरेमा गंगा वेवच। पाणी वरो कुण पीवच गुरु घरेमा। गुरु घरेमा गंगा वेवच। पाणी वरो कुण पीवच। ओत मन नवल दिसारो। अरे भाई वा, हा। वसरीरो पाणी आडियान जारो। ए भले, भले। कु हेटेती उपजावच। पाणी वरो कुण पीवच गुरु घरेमा। वा भाई, वा भाई। घरेमा गंगा वेवच। बोल, बोल। पाणी वरो कुण पीवच। ओत मन नवल दिसारो। शाबास। वसरीरो पाणी आडियान जारो। वा। कु हेटेती उपजावच। अन पाणी वरो कुण पाणी वरो कुण पीवच। शाबास। गुरु घरेमा गंगा वेवच। पाणी वरो कुण पीवच गुरु घरेमा। वा, वा, वा। गुरु घरेमा गंगा वेवच। बोल। पाणी वरो कुण पीवच। धरतीरी तो बाटी करन। भैया, भैया। कागला ओन लेगो वटान। भले, भले, भले। ऊ कुणसे झाडे प खावच। ए पाणी वरो कुण पीवच गुरु घरेमा। वा भाई। घरेमा, गुरु घरेमा गंगा वेवच। वा रे वा वा। ए पाणी वरो कुण पीवच। धरतीरी तो बाटी करन। हाव। कागला ओन लेगो वटान। वटान। ऊ कुणसे झाडे प खावच, पाणी वरो कुण पीवच। शाबास। गुरु घरेमा गंगा वेवच। पाणी वरो कुण पीवच गुरु घरेमा, गुरु घरेमा, वा। गुरु घरेमा गंगा वेवच। बोल, बोल। पाणी वरो कुण पीवच। फेके चावळ खादे हांडीन। भैया, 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 भैया। बोकड्या समोर काटे देवेन। आवरा। ऊ देव कुकर पावच। ए पाणी वरो कुण पीवच गुरु घरेमा, गुरु घरेमा, गुरु घरेमा गंगा वेवच। बोल, बोल। ए पाणी वरो कुण पीवच। फेके चावळ खादे हांडीन। शाबास। बोकड्या समोर काटे देवेन। वा। ऊ देव कुकर पावच। ए पाणी वरो कुण पीवच गुरु घरेमा, गुरु घरेमा, वा। गुरु घरेमा गंगा वेवच। ए पाणी वरो कुण पीवच। हातेमा घडिया बारच पाणी। ए भिया, हा। पाणीन पाणी लाये बांधताणी। ए भैया, भैया। ओन वळकेवाळो चावच। पाणी वरो कुण पीवच गुरु घरेमा, गुरु घरेमा, हा। गुरु घरेमा गंगा वेवच। बोल, बोल। पाणी वरो कुण पीवच। हातेमा घडिया बारच पाणी। वा। पाणीन पाणी लाये बांधताणी। शाबास। ओन वळकेवाळो चावच। पाणी वरो कुण पीवच गुरु घरेमा, गुरु घरेमा, गुरु घरेमा गंगा वेवच। वा। पाणी वरो कुण पीवच। ज्ञानू विठ्ठल मामारी झिलेन जोडी। ए वा भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। किसन दासेन संगत घडी। भले, भले। पुरे गुरुरो चेला चावच। ए पाणी वरो गुरु मळगो मन नावाडी रे, मार केरो बापन याडी रे। ए वा भाई वा। गुरु मळगो मन नावाडी रे, मार केरो बापन याडी रे। ए गुरु मळगो मन नावाडी रे, मार केरो बापन याडी रे। वा भाई, वा भाई। गुरु मळगो मन नावाडी रे। हा। गुरु मळगो मन नावाडी रे। मन केरो बापन याडी। मार केरो बापन याडी। हा। कोनी क? वा। गुरु मळगो मन नावाडी रे। मन केरो बापन याडी। गुरु मळगो मन नावाडी रे। वा जोडी। मन केरो बापन याडी रे। गावडीन पकडन लावो। भाई वा, भाई वा। बामणेरे घर ले जावो। भले, भले। ओन काट नाको घडी घडी रे। हा। गुरु मळगो मन नावाडी रे। वा। मन केरो बापन याडी रे। ओ, गावडीन पकडन लावो। हा। बामणे घर ले जावो, ओन काट नाको घडी घडी रे, मार केरो बापन याडी। शाबास। गुरु मळगो मन नावाडी रे। मन केरो बापन याडी रे। गुरु मळगो मन नावाडी रे। मन केरो बापन याडी रे। बाई बेनेरो वाया लगावो। अरे भाई वा। पच मोक्ष पदेन जावो। भले, भले। आंग मळेवाळ सत घडी रे। हा। गुरु मळगो मन नावाडी रे। बोल। मन केरो बापन याडी रे। ओ, भाई भेनेर वाया लगावो। हा। पच मोक्षे पदेन जावो। आंग मळेवाळ सत घडी रे, मार केरो बापन याडी। शाबास। गुरु मळगो मन नावाडी रे। गुरु मळगो मन नावाडी रे। वा, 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 वा। वाघ फर जंगलेर माई। भाई वा। हा। छेळी वाघेन र दबाई। भले, भले। वो छेळ क्यारी तुकारी पाडी रे। वा, वा, वा। गुरु मळगो मन नावाडी रे। वा जोडी। हो, वाघ फर जंगले माई। हा। छेळी वाघेन दबाई। जरूर। वो छेळ क्यारी तुकारी पडी रे, मार केरो बापन याडी। याडी। कोनी क? हा। गुरु मळगो मन नावाडी रे। हा, हा, हा। गुरु मळगो मन नावाडी रे। बोल। वाघ। हा। पकडू केरो सासियाना। भले, भले। फासा राळ दिने चारी वाडी। गुरु मळगो। वा, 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 वा। शेतकरी वावरेन पेराय। वा भाई वा, भाई वा। ओसरा वाडेन खारे राय। भले, भले। किसन गाव तारी लाडी रे। हा। गुरु मळगो मना। बोल, बोल। जत वाजी बापुरो नगारा बाप चित मंदिर। वा भाई वा। चित मंदिरेती तारो ध्यान देऊळे। वा वा। ध्यान देऊळेती तारो पगला पूजे। सेवा भायारो नाम शंकर शंकर हे बोल।